कोदो, कुटकी अउ रागी के उत्पादकता बढ़ाए बर Indian Institute of Millet Research Hyderabad अउ 14 जिला मन के संग होइस एमओयू। मिलेट उत्पादन बढ़ाए बर छत्तीसगढ़ के किसान मन ल मिलही तकनीकी जानकारी। मिलेट प्रसंस्करण अउ वैल्यू एडिशन से किसान, महिला समूह अउ युवा मन ल मिलही रोजगार। गणेश चतुर्थी के तिहार म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिही शुभकामना। विघ्नहर्ता भगवान ले प्रदेश के सुख समृद्धि बर करिस प्रार्थना। गणेश चतुर्थी के अवसर म लोगन म देखे बर मिलिस भारी उत्साह। विघ्नहर्ता के उपासना बर सार्वजनिक स्थान म गाइडलाइन के पालन करत हुए अउ अपन घर म गजानन गणेश के करे गइस स्थापना। बलौदाबाजार के सिमगा ब्लॉक अंतर्गत रिंगनी गांव म अपोलो फैक्ट्री कना भूख हड़ताल म बइठे छह युवक म से एक युवक के बिगड़िस तबीयत। बेहोशी के हालत म एम्बुलेंस के माध्यम ले सिमगा स्वास्थ्य केंद्र म कराए गइस भर्ती। प्रदेश म कांग्रेस ल लगइया हे जोर के झटका। तिल्दा जनपद पंचायत के दू बार अध्यक्ष, दू बार उपाध्यक्ष रह चुके वेदराम मनहरे भाजपा म होवइया हे शामिल। भाजपा के राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा 10 अन्य नेता के साथ बीजेपी म कराही प्रवेश। पाछू 51 दिन ले हड़ताल करत दिवंगत पंचायत शिक्षक के विधवा महिला मन के हड़ताल ल सरकार लिहिस संज्ञान। जवाब म मंत्री टीएस सिंहदेव कहिस, अनियमित कर्मचारी मन के अनुकंपा नियुक्ति बर नइ हे प्रावधान। आजादी के 70 बछर अउ छत्तीसगढ़ निर्माण के 21 बछर बाद भी कांकेर के सेंदूरमेटा गांव मूलभूत सुविधा ले हे अनजान। सड़क, बिजली, पानी, पुल पुलिया बर तरसत गांव ल देख सरकार के दावा के खुलत हे पोल। सरगुजा उदयपुर म होए ट्रिपल मर्डर के मामला ल सुलझाए म पुलिस ल 12 घंटा के भीतर मिलिस सफलता। प्रेम प्रसंग के चलते वारदात ल दिए गए रहिस अंजाम। महिला के अन्य के संग संबंध होए के शक म परोस म रहइया प्रेमी दिए रहिस घटना ल अंजाम। तीजा म जेकर बर महिला रखिस उपवास, तेने पति ह महिला ऊपर करिस जानलेवा हमला। रायगढ़ म मंदिर ले पूजा करके लहुटत महिला ऊपर हमला करके पति करिस लहूलुहान। थाना म दर्ज होइस एफआईआर। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।